आप सभी का अभिनंदन और स्वागत करती हूँ। रतिया में देखनी सपनवा में सखी हो, रतिया में देखनी सपनवा में शिव गुरु आयल रहनी हमरे अंगनवा में। शिव गुरु आयल रहनी हमरे अंगनवा में। गलवा में लपटल रहल सपवा हो, उनके गलवा में लपटल रहल सपवा हो। हम कराइब शिव चर्चा अंगनवे में, हम कराइब शिव चर्चा अंगनवे में। गैया के गोबरा से अंगना लिपइबो, मलिया के घरवा से फूलवा मंगइबो। गैया के गोबरा से अंगना लिपइबो, मलिया के घरवा से फूलवा मंगइबो। अहिरा के घरवा से दूधवा ले अइबो सखी हो, अहिरा के घरवा से दूधवा ले अइबो। हम कराइब शिव चर्चा अंगनवे में, हम कराइब शिव चर्चा अंगनवे में। भैया ओमकार यौरी प्रीति के बोलइबो, भैया गोपुव यौरी मिन्नी के बोलइबो। उनसे शिव गुरु के चर्चा करइबो, उनसे शिव गुरु के चर्चा करइबो। साथ में बोलइबो यौरी सुनीता के सखी हो, साथ में बोलइबो यौरी सुनीता के। हम कराइब शिव चर्चा अंगनवे में, हम कराइब शिव चर्चा अंगनवे में। रतिया में देखनी सपनवा में सखी हो, रतिया में देखनी सपनवा में शिव गुरु आयल रहनी हमरे अंगनवा में। शिव गुरु आयल रहनी हमरे अंगनवा में। धन्यवाद।